अभी हम इसकी करेंगे वर्कशीट, सबक कौमी इत्तेहाद की वर्कशीट नंबर 15 करेंगे, ठीक है। और वर्कशीट नंबर 15 में अल्फाज मायनी हैं इत्तेहाद, यकजहती, टे तीन, पुट बेटे, काठी लकड़ी, भञो तोड़ो, भरी गठड़ी, लकड़ी की गठड़ी के बारे में जो मैंने बताया था, वणी पसंद आई, रांदीकरनि खिलाड़ी, हर हंध हर जगह, टोला टोला, गुरु गुरु या टुकड़ों में बट जाना, टुकड़ों में बटना, ठीक है। लिखेंगे आप दोनों, याद करने के लिए आपके पास ऑप्शन होगा, लेकिन आपने कॉपी दोनों करनी है, ठीक है। अब इसके बाद वर्कशीट नंबर है हमारे पास 16। दौलतमंद माण्हू खे घणा पुट हुआ? दौलतमंद इंसान के कितने बेटे थे? दौलतमंद माण्हू खे टे पुट हुआ। दौलतमंद शख्स के तीन बेटे थे। असांजो दीन इस्लाम असांखे छा जी तलकीन थो करे? हमारा दीन इस्लाम हमें किस चीज़ की तलकीन करता है? असांजो दीन इस्लाम असांखे इत्तेहाद सां रहण जी तलकीन थो करे। हमारा दीन इस्लाम हमें इत्तेहाद से रहने की तलकीन करता है। उसके बाद क्वेश्चन नंबर 3 है, पाकिस्तान जी तरक्की लाइ असांखे छा करणु घुरिजे? पाकिस्तान की तरक्की के लिए हमें क्या करना चाहिए? ठीक है। पाकिस्तान जी तरक्की लाइ असांखे क़ौमी एको क़ाइमु करणु घुरिजे। पाकिस्तान की तरक्की के लिए हमें क़ौमी एको, क़ौमी इत्तेहाद क़ाइम करना चाहिए ऐं गॾिजी कमु करणु घुरिजे और मिलकर काम करना चाहिए। उसके बाद सवाल नंबर 3 है, लफ्ज़ का सवाल है। सवाल नंबर 3 लफ्ज़ का सवाल है। नंबर इसमें थोड़ा सा मेरे पास पेज कट हो गया था, तो मैंने ऊपर इसको लिख दिया है लफ्ज़ का, ठीक है। अच्छा, नंबर 1 है इत्तेहाद, इसका है नफ़ाक, मतलब इत्तेहाद का यकजहती और नफ़ाक का फूट पड़ जाना। फिर है पुत्र, ऊपर लिखा है मैंने, उसका पुत्र का है धी। फिर है खट्टी मतलब जीती, उसका है हारी, हार गई। मोहब्बत, मोहब्बत का है हमारे पास नफ़रत। इसके बाद वर्कशीट नंबर हम करेंगे 17, ठीक है। तीन वर्कशीट है इसकी, 15, 16 एंड then worksheet number 17, ठीक है। वर्कशीट नंबर 17 में पहले हमारे पास है ख़ाल भरियो। नंबर 1 में है इत्तेहाद ऐं एके में वॾी ताक़त आहे। इत्तेहाद और इत्तेफाक में बड़ी ताकत है। फिर है दौलतमंद माण्हू खे टे पुट हुआ। दौलतमंद इंसान के तीन बेटे थे। फिर है दौलतमंद माण्हू जे पुटनि में बधी कान हुई। दौलतमंद इंसान के बेटे में बधी नहीं थी, इत्तेफाक नहीं था बेटों में। इत्तेहाद सां पाण में मोहब्बत पैदा थिए थी। इत्तेहाद से आपस में मोहब्बत पैदा होती है। रांदीकरनि में ॿधी न हूंदी त रांदि खटी न सघंदा। खिलाड़ियों में इत्तेहाद नहीं होगा तो खेल जीत नहीं सकते। फिर है सही और गलत पर निशान लगाएं। दौलतमंद माण्हू खे पंज पुट हुआ, गलत, उसके तीन बेटे थे। पुटनि जे आॾो काठनि जी भरी रखियाई। बेटों के सामने लकड़ियों की गठड़ी रखी, बिल्कुल ठीक। नंबर 3 है लश्कर में इत्तेहाद न हूंदो त रांदि खटी सघंदो। लश्कर में इत्तेहाद न होगा तो खेल जीत सकेंगे, गलत है, बिल्कुल नहीं जीत सकते। नंबर 4 है पुटनि खे पीउ जी नसीहत कान वणी। बेटों को वालिद की नसीहत पसंद न आई, बिल्कुल गलत, उनको वालिद की नसीहत बहुत अच्छी लगी थी। सवाल नंबर 5 है सिंधी जो उर्दू तर्जुमो लिखियो। इसमें है को बि मुल्क तरक्की तॾहिं ई करे सघे थो जॾहिं उते क़ौमी एको हूंदो। असांखे बि पाण में इत्तेहाद सां रहणु घुरिजे त जीअं असांजो मुल्क पाकिस्तान तरक्की करे सघे। इसका उर्दू तर्जुमा है, कोई भी मुल्क तभी तरक्की करता है जब उसकी कौम में इत्तेहाद होता होगा। हमें भी आपस में इत्तेहाद के साथ रहना चाहिए ताकि हमारा मुल्क पाकिस्तान तरक्की कर सके। ठीक है, आपका ये चैप्टर कौमी इत्तेहाद इन तीन वर्कशीट्स के साथ कंप्लीट हो गया है। बुलंद ख़्वानी को बहुत गौर से सुनिएगा, गौर से समझिएगा ताकि आपको चैप्टर में जो मैसेज है वो समझ आए और फिर काम को बहुत तरीके से बहुत ध्यान से कंप्लीट कीजिएगा। ठीक है, अल्लाह हाफिज़।